जय जोहार संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हौं घर के बने गरम मसाला के रेसिपी। हमन सब चाहथन कि जो रोज हमर इहाँ खाना बने, ओहर बहुत ही स्वादिष्ट बने। वैसे तो बाजार म बहुत तरह के मसाला मिलथे, लेकिन ना तो ओहर ताज़ा रहय और ना ही ओमा ओ स्वाद जो हमन घर म खुद से पीस के तैयार करथन। त ओकरे बर आज मैं आप मन बर लेके आए हौं घर के बने गरम मसाला के रेसिपी। अउ सच मानो संगवारी हो, आप मन एक बार ये मसाला ला बना लिहू ना, त आप मन के सब्जी के स्वाद हर दू गुना अउ ज़्यादा बढ़ जाही। फिर आप मन बाजार ले तो मसाला लाना भूल ही जाहू। त चलो, आज के मज़ेदार रेसिपी ला शुरू करथन। खड़ा मसाला तैयार करे बर मैं हर इहाँ एक बड़े चम्मच लौंग, आठ से नौ छोटे इलायची, एला हरा इलायची भी कहिथे, दू बड़े चम्मच काली मिर्च, चार दालचीनी, एला मैं हर दू भाग म तोड़ ले हौं, पाँच से छः चक्र फूल। ये देखो संगवारी हो, एहर ऐसे दिखथे। एला बाहर म चक्री या फिर स्टार एनिस के नाम से जाने जाथे। चार से पाँच बड़े इलायची, एहर ऐसे काला टाइप के होथे अउ एकर अंदर इलायची कस काला काला बीज होथे अउ एकरे वजह से एला काला इलायची भी कहे जाथे। अउ ये दू सोंठ के टुकड़ा, ये अदरक ला सुखा के बनाए जाथे। अउ ये मैं हर पाँच से छः जावित्री ले हौं, एकर ले हमन के मसाला म काफ़ी अच्छा खुशबू आही। अउ ये दू जायफल ले हौं, ये काफ़ी ज़्यादा गरम होथे संगवारी हो, त आप मन एला कम ही डालहू। तीन से चार तेज पत्ता, अउ इहाँ मैं हर दू बड़े चम्मच खसखस ले हौं, एहर गोल गोल से ऐसे सफ़ेद छोटे छोटे दाना कस रहिथे। तीन बड़े चम्मच धनिया, दू बड़े चम्मच सौंफ अउ तीन बड़े चम्मच जीरा। पूरा मसाला म जीरा अउ धनिया के मात्रा ला सबले ज़्यादा डालहू संगवारी हो, काबर कि इही दुनों हर सब मसाला ला बराबर करही। त अब हमन सब मसाला ला हल्का सा सेक लेबो। त ये हमर तवा हर बढ़िया से गरम हो चुके हे। अब हमन गैस के आंच ला कम कर देबो अउ कम आंच म ही मसाला मन ला सेकबो। त अब हमन जत्ता भी बड़े मसाला हे, ओला पहली सेकबो, ओकर बाद हमन बाकी के मसाला ला डालबो। अउ ये हमन जो गोल गोल से जायफल लेहे रहेन, ओला मैं हर तोड़ ले हौं, एकर ले हर आसानी से पिसा जाही। हमन ला एला बहुत ज़्यादा नइ सेकना हे संगवारी हो, बस आधा मिनट बर एला सेकबो, जेकर ले एमा के कच्चापन हर चले जाए। त ये हमन के मसाला ह हल्का से सेका चुके हे। अब हमन एमा धनिया, जीरा अउ खसखस ला डाल देबो अउ ये सब मसाला ला 1 मिनट बर अउ सेक लेबो। हमन ला एला बहुत ज़्यादा नइ सेकना हे संगवारी हो, नहीं तो एकर खुशबू हर चल दिही। आप मन चाहो त एला धूप म आधा एक घंटा सुखा के भी पीस सकत हव, ओकर ले एमा के खुशबू ह बिल्कुल भी नइ जाए। त ये हमर मसाला हर काफ़ी अच्छा से सेका चुके हे। अब हमन गैस ला बंद कर देबो। अब एला बढ़िया से ठंडा होए देबो। ओकर बाद हमन एला जार म डाल के पीसबो। त आप मन देख पात हो संगवारी हो, हमर मसाला ह बढ़िया से ठंडा हो चुके हे। अब हमन एला फटाफट जार म डाल लेबो। ये देखो संगवारी हो, हमन मसाला ला जार म डाल ले हन। अब हमन एला हल्का सा दरदरा पीस के तैयार कर लेबो। अउ ये हमर मसाला पीस के तैयार हे। अब मैं आप मन ला एला दिखात हव। त ये देखो संगवारी हो, आप मन देख पात हव, मैं हर मसाला ला हल्का सा दरदरा पीसे हव। अउ जब आप मन एला सब्जी म डालहू ना, त आप मन एक एक मसाला के स्वाद ला महसूस कर पाहू। अउ अब हमन एला थोड़े से छान लेबो, जेकर ले एमा मसाला के टुकड़ा वगैरह होही, ओहर निकल जाही। वैसे तो मैं हर एला काफ़ी अच्छा से पीसे हव। आप मन एक बार एला बना के रख लेहू ना, त आप मन महीना भर तक एला इस्तेमाल कर सकत हव। अउ जो कोई भी आप मन के हाथ ले बने सब्जी ला खा लिही ना संगवारी हो, ओहर आपके तारीफ करत नइ थकही। अउ आप मन से इही पूछही कि आप मन सब्जी म इसे का चीज डालथा कि आप मन के सब्जी हर इतने स्वादिष्ट लगथे। त त मैं आप मन ला इही सुझाव देहूँ संगवारी हो कि आप मन घर म खुद से मसाला ला पीस के तैयार करा, काबर कि मार्केट वाला मसाला म हमन ला बिल्कुल भी पता नइ होय कि ओमा का-का मिले होथे। त मैं हर तो सब्जी म अपन हाथ के बने मसाला के इस्तेमाल करथव। अउ सच मानव संगवारी हो, अगर आप मन एक बार ये मसाला ला बना लेहू ना, त वेज हो या नॉन वेज, दोनों म ये हर काम आही। फिर आप मन मार्केट ले तो मसाला ला लाना भूल ही जाहू संगवारी हो। त ये हमर मसाला छन के तैयार हे। अउ आप मन देख पात हो संगवारी हो कि एहर कत्ता फाइन बन के तैयार हो हे। आप मन एला कोई भी डिब्बा म भर के रख सकत हव, एहर बिल्कुल भी खराब नइ होय, काबर कि एमा तेज पत्ता डले हे। अउ अगर आप मन ला एला लंबा समय बर स्टोर करके रखना होही, त आप मन एमा एक से दू ठो अउ तेज पत्ता डाल देहू, फिर आप मन के मसाला हर कभू खराब नइ होय। आशा करथव आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा लाइक अउ शेयर अउ सब्सक्राइब करहू संगवारी हो।